अथ श्री ऋणमुक्ति गणेश स्तोत्रम्। अस्य श्री ऋणविमोचन महागणपति स्तोत्र मंत्रस्य शुक्राचार्य ऋषिः ऋणविमोचन महागणपति देवता अनुष्टुप छन्दः। ऋणविमोचन महागणपति प्रीत्यर्थे जपे विनियोगः। ॐ स्मरामि देवदेवशं वक्रतुण्ड महाबलं षडक्षरं कृपासिन्धु नमामि ऋणमुक्तये। महागणपति वन्दे महासेतु महाबलम् एकमेव द्वितीयं तुं नमामि ऋणमुक्तये। एकाक्षरं तो एकदन्तं ब्रह्म सनातनं महाविघ्नहरं देवं नमामि ऋणमुक्तये। शुक्लाम्बर शुक्लवर्ण शुक्लगन्धानुलेपनं सर्वशुक्लमय देवं नमामि ऋणमुक्तये। रक्ताम्बरं रक्तावर्णं रक्तगन्धानुलेपनं रक्तपुष्पैः पूज्यमानं नमामि ऋणमुक्तये। कृष्णाम्बरं कृष्णवर्णं कृष्णगन्धानुलेपनं कृष्णयज्ञोपवीतं च नमामि ऋणमुक्तये। पीताम्बरं पीतावर्णं पीतगन्धानुलेपनं पीतपुष्पैः पूज्यमानं नमामि ऋणमुक्तये। सर्वात्मकं सर्ववर्णं सर्वगन्धानुलेपनं सर्वपुष्पैः पूज्यमानं नमामि ऋणमुक्तये। एतत् ऋणहरं स्तोत्र त्रिसन्ध्येयः पठे नरः शनमास्यभ्यन्तरे तस्य ऋणच्छेदो न संशयः। सहस्रदशकं कृत्वा ऋणमुक्तो धनी भवेत् इति श्रीरुद्रमालये ऋणमुक्तगणपतिस्तोत्र सम्पूर्णम्। ॐ गणपते नमः।